हेलो, ओम नमः शिवाय। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। 5000 बर घुच जथे हम। हाँ, 10-5 हजार कम होगे नहीं तो वो लड़की नहीं मांगे। कइसे? त उसने मंगइया मन ल पुजवन देख लइके। उसन में तो बेटी मन बइठी जाही, फेर का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक समाज अउ हे ब्राह्मण समाज, है नी? हम देखेन भाई, अब बंद करिन होही, करिन होही, है नी? हमरे गांव म आ रिहिस हे ब्राह्मण समाज, अउ दुनिया शिक्षा देथे, कथा भागवत पढ़ाथे, अउ दिया तरी अंधियार। वो बरात आ रिहिस हे, ते भांवर में खड़े होगे वो। काबर? मोटरसाइकिल देबे तब घूमहूं कि। हमर गांव भर के थुआ थुआ कर दिन, दोकहा हो, है नी, दुनिया शिक्षा देत हो, अउ तुही मन मोटरसाइकिल बर भांवर ला रोकत हा। कइसे? इमे चघबे अउ ठेसाबे अउ मरबे अजर। जे भांवर बर, वो मोटरसाइकिल बर अटका देथे भांवर ल, ते हा वो नारी जीवन बर साथ दे सकथे का? कइसे? आजकल पति के भी चुनाव करत हो, तो अच्छा, भले वो गरीब होय, है नी, भले मजदूरी करके जीवन बिताए, लेकिन तोर अउ ओकर प्रेम ह बने साफ रहे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल तो बड़ विचित्र हे, दाई ददा बांधत हे, तेमे नी बंधाय। हव, पहिली के मन कतका सुंदर जीवन बितात, डोकरी मन। पहिली नी देखे लड़का ला, एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहिके। त गा, एमे छर्रा हे धुन बड़वा हे कहिके नी देखे। हमर दाई ददा जेकर सन में धरा दी, तेकरे सन में जीवन ला बिताबो दाई। कइसे? आवाज ओ मन ला कथे आजकल के लड़की लड़का मन, वो मन नी जाने, अड़ी सड़हा। पढ़ लिख के गधा बनत हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो नी पढ़े रही तब तो माता ऊपर विश्वास करिस का? ते पढ़े ह तब नी करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे जनम दे हे ते काकरो जीवन ल बिगाड़ दिही का? है नी? अड़ही अड़हा सन जीवन ल बिता दे, वो लड़का ल देखे नी रहाय, तेकरे सन जीवन ल बिता दी, है नी? आठ लइका, नौ लइका के महतारी, अउ अभी बासी खाक जियत। ओकर जीवन सुंदर हे नी? कोई कलेश आइस? अब आजकल जा रे, वहां लड़की देखे, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जे, है नी? अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, काम बूता नी सके वा। कइसे? है नी? अब बासिंग में हमन पथरा फोरइया, त वो छोकरी कभू भोंभरा म नी निकरे ते पथरा फोरे ल जाही का? त जइसे बर तइसे मांगबे तब बनही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली अब्बड़ मर्यादा, हाँ, शादी हो का जाय, तभो ले एक झन के लोग लइका कात ले बहू बेटा ल गोठियात नी देखत ते। उसने बताए भाई सियान मन, एक झन नाती नतरा कात ले, वो बहू बेटा लेके संग रख गोठियात नी देखे। मान लो घर में कोई नहीं हे, अउ पति पत्नी दोनों झने, अउ बइठ के गोठियात हे, ओती ससुर आगे, तो पूरा पल्ला बखरी धार भाग जातिस। छोकरी रंधनी खोली में खुसर गे दांत। कइसे? अब आजकल तो बड़ विचित्र हे, फलदान होत देरी हे ददा। फलदान होई ते नंबर सेंट होगे। हेलो, कहाँ फिंगेसर मिलोगे जी? कथा तोर दुख ही, तोर चाल में कीरा परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती मर्यादा खंडित होथे, माता पिता का आत्मा दुखत हे ददा। तब तो मर्यादा ल बना के रखो, है नी? पति बनत हे त वो मर्यादित रहय, पत्नी बनत हे त मर्यादा ल पालन करे, तब तो तोर जीवन भर साथ दिही। ई, कबे त मर, आधा बीच में छोड़ही अउ भागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती आदमी धोखा खात हे, है नी? हाँ, चार दिन के चांदनी फिर अंधियारी रात। हाँ, तोर मनोकामना पूर्ण करत हे, तोल बने गुपचुप खवाही त बने कबे, अउ एको दिन नी लेगही नी, तहन हाय रे मोर मुसर ते नहीं दूसर कही। थे ना, लोग लइका ल छोड़ के भाग जात हे। ए का कारण? हमी मन उसने रबो, पति अउ पत्नी म अगाध प्रेम नहीं हे, कोई कारण से, कोई मतलब से हमन विवाह करत हन, तो गृहस्थी सफल हो सकथे? नहीं हो सके। तो गृहस्थी सफल बनाना हे, तो मर्यादित रहा। ये बात प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पति अउ पत्नी म अगाध प्रेम, शिव जी कृपा से ओकर घर में काय आगे, कन्या के उत्पत्ति होगे, कन्या अवतरित होगे। हाँ, सुंदर भगवान के आराधना करत हे। एदे मन ला साफ करना, समझ नहीं आत हे। डीजे बेस मत दे जी, सादा वाला दे। भक भक बाजत का मतलब हे? ये बोलत हन ते भक ले बात हे। हेलो। वो तो बाजा एक कनी बोल समझ नहीं आत हम। वो का बजात हन, का, वो तो नंगाड़ा के ओ पार हे। नंगाड़ा बने सुर में बात। भाई बाजा पेटी हे तो बने सुहाना चाहिए संगीत हे, तब तो एमन बइठी। अरे काय भका भके दाई कहिके रेंगही तो होई तो। माइक लगे तो बने साफ होना चाहिए। डीजे बेस के काम नहीं हमार में भी, साफ रखो बढ़िया। वो दे, वो तो खुलबे नहीं करे ना कहीं नहीं। समझ नहीं आथे ना, ओती सब गोठियाथे तब कहाथे। वो दे भाई, वो सुनइया मन ला समझ आए तब ठीक है, कार्यक्रम बेकार होही का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो। हाँ, घर जाहू का? इदे मन कोचकी कोचका होत हे जी। मनोरमा रानी घर में सुंदर कन्या के अवतरण होगे, बेटी आगे त लक्ष्मी आगे, आठे पाठे कन्या बाढ़े लग गे, है नी? गुरु कृपा होय त ओकर नामकरण रखे हे का? मौरवी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान शिव कृपा होगे, चंद्रमौली शिव शंकर जी के कृपा से ओकर उत्पत्ति होय हे, ओकर नाम का होगे? मौरवी कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, कन्या बाढ़त हे, लेकिन वो दूसरा कन्या ले, हाँ, ज्यादा पावरफुल रही दादा। बाढ़िस कतका? 21 फीट। मैया की जय। सब सखी मन ओकर 5 फीट, 6 फीट के रहय, त वो कन्या कतका बाढ़ गे? 21 फीट। सही गो, डबल मंजिल हे, समझ जा। 11 फीट में ढला हे, 11 दूनी 22 फीट, 1 फीट कम कर दे, 21 फीट। कइसे? काकरो घर के खपरा लहुटाना हे ते निसेनी के जरूरत नहीं। वो तिसने 21 फीट नानमुन हे। सखी मन ओला देख देख के चिढ़ाय, बहिनी, तोर ऊंचाई एक्कउहा बाढ़ गे हे या, उसने कोनो राजकुमार मिले, है नी, न कोनो पुरुष नी दिखे, है नी। अब का करबो बहिनी, हमला भगवान उसने बनाय हे ते। एक दिन सहि गे, दू दिन सहि गे, रोज उच उच बात ला कही त कते सही। अच्छा बात ला रोज बोल देन तेहा, ओकर आत्मा दुख जाही। रोज बोले, है नी, तोर ऊंचाई एक्कउहा बाढ़ गे हे या। अब उसने, हाँ, कोनो पुरुष नी दिखे, न कोनो राजकुमार नी दिखे, अउ काकरो संग तोर शादी होगे 5 फीट के सन में, अउ तोर 21 फीट, तोर घर वाला 5 फीट, त कोनो डहर जाबे टप ले तोर घर वाला ल पाबे अउ रेंगते रेंगबे का। अउ चिढ़ाय त ओकर मन ह दुख गे। एक दिन शिव जी के दरबार चल दिस गा, रोवत रोवत। देखो, दुख ला भगवान कर गोहराव, अउ दूसरा कर दुख ला गोहराय के जरूरत नहीं। हाँ, आजकल हमन भगवान कर दुख ल नी गोहरान, त वह पड़ोसी डोकरी घर जाथे। आजकल के बहू बेटी मन अइसे अइसे होगे डोकरी का, त वो भोभली का करही, अपन मारे मरत हे ते। कइसे? दुनिया ल भगवान बनाय हे, जनम हमन ल भगवान दे हे, अउ दुख के निवारण भगवान कर हो सकथे। तो मंदिर द्वाला में जाओ, भगवान के आराधना करो। कुमारी आंख में आंसू धरे हे अउ चले लग गे शिव जी के दरबार जात हे, मालिक, मोला का दुख ल धरा दे, एक्कउहा मोर ऊंचाई ल बढ़ा दे। शिव जी के दरबार, शिव जी के लिंग में आंसू टपकाय लग गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग में आंसू टपकत हे ना, भगवान कर दुख ल गोहराय लगे हे, अंतरात्मा से गोहराय लग गे, मालिक, हाँ, मोला का जनम दे, जनम दे, तइसने एक्कउहा बढ़ा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल देख ना, वंते ल देखथस। है नी, अभी तुहरो नान नान हे, बाढ़ही तहान ओतकी बड़वहू हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी कर दुख ला गोहराय लग गे, दुख ला, माता पिता, है नी, कर दुख ला गोहराव, वो दुख के निवारण करही। कइसे? गुरु कर दुख ला गोहरा दे अउ मंदिर द्वाला भगवान करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त आजकल हमन पड़ोसी डोकरी घर रोथन, अइसे अइसे होगे डोकरी, वो भोभली का करही, दांत पीरा मरत हे ते। कइसे करबे बेटी, सहिथे ते लहिथे रे, अइसे कही अउ ते जाबे त हम दूसरा ल अउ बताही। काला बताबे, अइसे, अइसे, अइसे ते। बड़े घर के बड़े बात बहिनी, ओकर बहू रोवत रहिस। अउ तोर बेइज्जती कर दिही, लेकिन तोर दुख ला निवारण कर सकथे? नी कर। त दुख ला अइसे जगह बता, तिहां निवारण हो, अउ भगवान ला दुख ला बताबे, त अउ कोनो ल बताथे हो? भगवान कतका जुवान तोर दुख के हरण होही, ओला दुनिया वाला नी जाने। त आजकल हमन ह दुख ला दूसरा ल बताथन अउ बढ़ाथन दुख ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान कर दुख के याचना करो, उही दुनिया ल बनाय हे, उही निवारण करही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अब्बड़ कृपा करे गा मइनसे मन बर भगवान, हाँ, हर चीज के व्यवस्था, भोजन पाय के, कपड़ा लत्ता के, कइसे, हाँ, जनम धरबे त दई ददा ल टेंशन हे, वो कपड़ा पहिरही, है नी, खाना पीना के टेंशन, शादी होगे तहन घर वाला ल टेंशन, है नी, तुमन ला रांधना देना हे बस, वो कहाँ लानबे तेल ते जान, हम नी जानन दई। हाँ, ओकरे बर नाने, हाँ, हमर दई घर बड़े घर हे ते। कई झन मन वो छोकरा के, है नी, वो चुंदी झर जात हे कमई में गा। ददा मन के कथों सुकुरदुम हो जाथे। सब अपन अपन घर के सब दबाथे, मैं बता देथों। वो प्रधानमंत्री होही त ओकर घरवाली कर नी चले, मैं बतात हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब अधिकार जमही, काबर नी जमही भाई? आधा अंग के मालिक हे, तोर बर जीवन भर शादी हो गे हे, काकरो बहिनी बेटी काकरो घर ले नाने हस, त ओकरो मर्यादा करबे त तो कइसे? हाँ, ओला इज्जत से राख, अउ पूरा त्याग करके आए हे, माता मन के जीवन त्याग के जीवन, है नी? वो एक झन लड़का ही, हाँ, न जान न पहचान, तेकर सन फलदान होगे, शादी होगे, दई ददा ल छोड़ दिस, माता पिता सब ला, गांव भर के भई बंद, नाता गोता सब ला छोड़ के एके झन आ जथे बिचारी गा। सास के सुनाथे, ननंद के सुनाथे, डेढ़ सास के सुनाथे, बने बने होगे, घर वाला ह त बन गे, अब मंद पी के आधा रात के भका भक दिस ते करम फूट गे। कइसे? तब ले वहू सहि जाथे। कतकतिया गे। कइसे? तब ले ओला मंद मउहा पी के मारत हस, त काकरो बहिनी बेटी शादी करके लाने हस, त ओला दुख दे बर लाने हस का? तोरो त बेटी होही, तोरो त बहिनी होही, अब वो उसने दुख पाही तब तोला कइसे लाग परा? अब जे भंजा डारथे ते सुधर जाथे, हमको क्या करना है कथे, ते नाली में परे रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न ओला पुत्र के चिंता है, न परिवार के चिंता है, न अपन जीवन के चिंता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में आगे बढ़ना है, भगवान के अनुसरण करना है, है नी? तो आदत ल सुधारे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कन्या बाढ़े लग गे, तब शिव जी जाग रोइस नी, त ऊंहचे एक पंडित, हाँ, संत के आगमन होए लग गे उहाँ। वो भिक्षा बर मन करत रहय गा। भिक्षा ब्राह्मण मन के धर्म हे, पांच घर ल भिक्षा मांगना, ओकर धर्म हे, हमन मन के कर्म हे दान देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाए। कोनो सगा आगे ते कम से कम एक कांवरा ओला भात मिल जाए महाराज, मोर घर ले लांघन मत जाए, बस अतकी संपत्ति ल हमन मांगन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो साधु भीख मांगत रहय अउ भिक्षा बर मन करत रहय। साधु मन के भीख मांगना धर्म हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भिक्षा बर मन नीचे आथे नी, वो चिकारा वाला मन, चेंको रेंको कर। अभी नहीं आ, साधु त 12 महीना घूमना, तोला का डर परे। त अच्छा मिंजई होथे अउ पेलथे दोकहा मन। अउ 5 काठा 151 तोर ददा भर दे, जतका देथे ततका ल धर। कइसे? दरिद्री में रबे ते थोरे साधु ही हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संतुष्टि होना चाहिए। एक झन उसने बाम्हन रहय गा, अउ भिक्षा भ्रमण करे ल गिस हो। कते दिन? फागुन तिहार के दिन। त फागुन तिहार के दिन सब घर रोटी रांधत रहय। पहिली तिहार बिहार म रांधे रोटी, तब वो रोटी के महत्व हे। अब तो रोज रोटी खात हे, कुकुर नी पूछत हे अब। वो तिहार के महत्व खतम होगे जी। पहिली नान नान रहन हमन, त तिहार बिहार के दिन रोटी रांधे, अउ गली म रेंगन ते महके, इनका घर सोहारी रांधत बइहा कहे। वो सेंट में जान डारते का रांधत हे तेला। कइसे? तब वो तिहार के महत्व रहा। अब तो हर एतवार के रोटी खात हे। चीला, हरेली तिहार बर चीला खान, हे नी? हरेली तिहार के दिन चीला खान, उही दिन, हाँ, वो खुश हो जान। आज वो तो रोज डोसा खात हे, चीला तो हे, हऊ का हे। सब बिगड़ गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, त जोन ला परब में खाबे, तेकर महत्व अलग हे। तो फागुन तिहार के दिन वो बाम्हन भिक्षा भ्रमण करे ल गे रहा, अउ जात रहा तब एक घर बरा रांधत रहा। घर जात हस वो? घर जात का कथ? अही? हाँ, अही त ठीक हे, नहीं अही सोच लो, जमानत लेत होते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो ब्राह्मण ह भिक्षा भ्रमण करे ल गिस गा, अउ गिस त कहाँ गिस? हाँ, एक घर बरा बनात रहा फागुन तिहार के दिन। अब बरा बनात हो दई कथे, हाँ बाबा, खाहू बाबा कथे, हाँ। त अब एला काला खाहू, जुड़ा गे तेला। एक काम कर, अब पानी बर गे रहिस वो। हाँ, पानी बर गे रहिस हे, मैं घर जात का कहात हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ए पीठी च ला लेग जा किहिस गा। अब दार के पीठी ल दे दिस, अतका कन, अब हा कन थोरे दिही भाई। दू झन तो बाम्हन अउ बमनी, एला लेग जाव कि। अब अतका कन पीठी ल दे दिस, बाम्हन अउ पीठी ल धर के आ गे महाराजी ल कथे, "ए महाराजी," कथे, "काय?" "ए बरा रांध।" "अई काकर घर?" "तोला का करना हे? काकरो घर के होय रांधस नी, हमें नहा के आत हों कि।" बाम्हन नहाय चल दिस, अब बमनी वो बरा ला, अब दुए झन तो दई का नान नान बनहूं कहिके, पांच ठन बनइस वो अतक बड़ बा। पांच ठन बरा, अउ पांच ठन बनइस त बाम्हन नहा के आ गे, आइस त हम दू ठन बरा ल दिस ओला गा। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए वो?" कथे, "पांच ठन।" "त मोला तीन ठन देना।" कथे, "जे खाय आ ते खाय पांच, हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खाबो।" वो बमनीन कहाथे। बाम्हन कथे, "मैं गिली बिली मांग के लाने हंव, हम तीन ठन खाबो।" अउ दोनों झन में झगरा होगे ददा। बरा के सेती झगरा। बाम्हन खाय ल बइठे रहय ते उठ गे, "मैं नी खांव।" "झन खा दई, जे आगी म जरे हे ते तीन ठन खाय, तोला त हम दू ठन देत हन।" कथे, "हम तीन ठन खाबो।" बाम्हन उटपुटांग कहि पारिस, "जे अघवा के गोठियाही ते दू ठन खाही," किहिस। बमनीन कथे, "हव, तोर संग गोठियाय बर नी मरत हन हमू।" मंझनिया नी खाइन गा, कपाट बेड़ी दे दिन अउ दोनों झन सुत गे। एती वो मुंह करे हे, ओती मुंह करे हे। अउ जे पहिली गोठियाही ते दू ठन बरा खाही, दू ठन बरा ह भात में माढ़े हे, तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माढ़े हे। अउ एमन झगरा होगे बाम्हन अउ बमनी, वो बरा के सेती। 4 बज गे, 5 बज गे, 6 बज गे, दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा हो गे। बमनिन कथे, "अई उठों का दई, दिया बारों?" "मैं नी उठों दई, उठहूं तान गोठियाहूं तान मैं दू ठन कहूं, हम नी उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां ले बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जाओं का?" कथे, "मैं नी उठों, मैं उठहूं अउ गोठियाहूं तान मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" रात हो गे दादा, 8 बज गे, 9 बज गे, मंझनिया के नी खाए हे, संझा के घलोक नी खाइन, है नी? अब भूख में पोट पोट करत हे, कइसे करों भगवान? उठों का? कथे, "मैं नी उठों, मैं उठहूं अउ गोठियाहूं तान मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" कइसे? नींद पर गे दादा भूखहा में। अब अइसे नींद परिस ते 9 बज गे बिहनिया, बनिहारी निकले के शुरू हो गे। बनिहार मन कथे, "या, ये महाराजिन घर कइसे नी उठे दई? आन दिन तो उठ जाय। ये महाराज, ये महाराज, उठो नी दई, सब झन सुते हे, है नी, सब झन उठ गे, तुमन सुतेच हो।" बाम्हन कथे, "उठों का?" "मैं नी उठों, गोठिया पारहूं तान मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बमनिन कथे, "उठ जाओं का?" "मैं नी उठों, काकर सन गोठिया पारहूं तान मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" कपाट लगेच हे, गांव मन सकला गे, "बंद हे बाबा, अइसने महाराज महाराजिन नइ हे तइसे लागथे," कहाथे। अउ मन जियत हे दोकही दोकहा मन। "अइसने नइ हे तइसे लागथे, अइसे कहिथे, एक काम करो जी।" "कइसे?" "ए दरवाजा ल टोरो," किहिस गा। "ए दरवाजा ल टोरो।" अउ टोरो किहिस त तो बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के मैं लगाए हंव दरवाजा ल।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एला टोर दिही त काला ओधाबो, है नी? टोरन दे। मैं गोठियाहूं तान मैं थोरे दू ठन बरा खाहूं किहिस। अउ टोर दिन गा दरवाजा ल गांव म। अब दरवाजा टूट गे, अउ काला उठहूं कहिके आंखी ल मिटका दिस, है नी? जाके बाम्हन ल हलई, "ये महाराज, ये महाराज," कथे, चिट न पोट। गांव के मन कथे, "नइ हे भइया, मैं थला डारेंव जी।" अब वो जियत हे दोकहा। "नइ हे भइया, बाम्हन बीत गे जी, महाराजिन ल जाव कहि," महाराजिन ल हलई, "ये महाराजिन, अरे उठ ना या, कइसे सुतेच हस?" चिट न पोट। "हाँ, मैं गोठियाहूं तान मैं थोरे दू ठन खाहूं, ते नी उठा ते हमू नी उठा।" ए दे, वो जियत जियत मुर्दा घोषित हो गे ओमा दोनों झन। "नइ हे दई," गांव के दई माई मन रोए शुरू कर दिन, "नइ, महाराज अउ महाराजिन नइ हे, हाँ, मैं हला डारेंव बहिनी, कहीं लाने ते मोला दे या।" अइसे किहिस हे, कपड़ा वपड़ा ओढ़ाए के शुरू, वो मन जियत हे दोकहा मन। अउ मुर्दौली कपड़ा ओढ़ाए हो गे। कइसे? लाई वाई फोरो गा, चैली बांधो, गांव म ऐलान करवा दो। सुनो, सुनो, बाम्हन बमनी बीत गे हे हो, अउ चिता लगाए बर लकड़ी निकालो हो। अहू ल सुनत हे मां। हे भगवान, इहां जियत जियत लेसाय बर लकड़ी निकालत हे। निकालन दे, हम थोरे दू ठन खाबो, हम तीन ठन खाबो। वो बाम्हन उठे न बमनिन उठे गा, उहां ल चैली म जोर डारिन, गांव भर के कपड़ा ओढ़ा डारिन, लई छितत हे, राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है, छितत लेगत हे गा, आघू म बाम्हन के लाश, पाछू म बमनिन के लाश, बमनिन कथे छितन दे। राम नाम सत्य कहाय त सत्य कहाय, हमला का करना हे? हम थोरे गोठियाबो, अउ गोठियाबो त हम थोरे दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अब मसान गड्ढा लेगत रहय त ओती ले पुलिस वाला आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घोड़ा म चघ के आथे पुलिस वाला, तब मोड़ पर घोड़ा दौड़ाते आथे, पुलिस वाला देखिस, कथे, "अरे क्या हो गया?" कथे, "बाम्हन बमनिन हे महाराज, बीत गे, ते मतलब शमशान लेगत हन चिता जलाए बर।" "अरे चलो भाई, महाराज हे त हम भी चलते हैं।" अब पुलिस वाला घलोक चल दिस गा, है नी? त आमा रूख के छइहां रहय ते मेर खूंटा ठेक दिन, अउ बागन ला बांध दिन घोड़ा के, अउ सियान मन सब पुलिस वाला सन बइठ गे, अउ लाश ला धर के पांच झन गिन ओदहा। कइसे? हाँ, ले रे रचो रे, अउ पचलकड़िया डारे के जनाबो हमन की। त पांच झन रचत रहय, त एक झन ह डारा डोलाथे ओकर। अगल बगल बाम्हन बमनिन के लाश हे तेमे डारा डोलाथे, अउ चार झन मन ह लकड़ी रचत रहय चिता, अउ रचिन तहन लेव जी, अब ये पति पत्नी तो एके म लेस देबोन कहाथे। अउ बाम्हन ल पहिली चढ़ाइन गा, उहां ल बमनिन ला, उहां ल अब्बड़ खोटला लऊ लटकिन एमे। एमे लटकिस त तो बाम्हन कथे, "हे भगवान, अइसने में त आगीच ला ढील दिही।" है नी? अइसे किहिस अउ फेंकिस गा ओढ़े रहय तेला, "ले वो, तें तीन ठन खा लेबे," किहिस गा बमनिन ला। ओतका ल सुनिस बमनिन, वहू भड़ांग ले फेंक दिस। "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन," किहिस गा। रचत रहय ते मन पांच झन रहय ददा ओ करा। लकड़ी रचत रहय, ओ मन कथे, "एक, दो, तीन, चार, पाँच, ये त हमी मन ला कहत भइया।" अब बमनिन जादा खा हे, वो तीन झन खाहूं कथे। बाम्हन दू झन, गजब भगई भागिन ओ मन। कहाँ चिता रचई, भागो, भागो। अब सब भाग गे तब बाम्हन अउ बमनिन उठ गे, जाग गे। हे नी, तीन झन, दू झन कहाथे बाम्हन मन खाबो कही। त वो रचइया मन भाग गे, ते बइठइया मन थोरे रही गा। सियानो मन भागिन, पुलिस वाला झलोक डर में घोड़ा में चघ गे, वो बागन ल हेरे बर भुला गे गा खूंटा के। मारिस कोर्रा, अउ कोर्रा मारिस त खूंटा उखन गे। घोड़ा ह चाका मारिस त नहीं जी, अउ खूंटा ह ओरमे हे, जब घोड़ा भागे त खूंटा उचके अउ भड़ाक ले पुलिस वाला ल परे, अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहाय, मैं कहींच नहीं करे हंव दाई हो, मोला झन मारो कहाय, अउ मारत का हे वो खूंटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। थाना जात ले मार खाइस वो पुलिस वाला, जब घोड़ा ल कुदाय तस मारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाके घोड़ा रोकिस उतरिस नी, तब देखथे तो खूंटा, या, ये तो मैं खूंटा मार खात हंव। गांव भर कपाट लग गे, बाम्हन अउ बम्हनीन दोनों झन झगरा होते आत, हाँ, ते अगवा गोठिया हे, ते दू ठन खाबे, मैं तीन ठन खाहूं, कपाट लगे हे, अउ कपाट लगे हे, तेकर सेंध बर ले देखत हे कई झन। ईदी ईदी आत हे, मन जाग गे हे भइया, अउ बम्हनीन जादा खा खा हे, तीन ठन खाहूं कहात। अइसे कहिके कोनो गोठियाल कि बनी रहत दो कहाँ हमरे घर खुसर जही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाम्हन अउ बम्हनीन मरे थोरे हे, वो तो बड़ा झगरा हे। घर कर आइन तब कहे लगे, बबा हो, हमन मरे वरे नहीं अन गा। कइसे? बरा बनाएन तेकरे झगरा हे। जे अगवा गोठियाही ते दू ठन बरा खाही, जे पाछू गोठियाही ते तीन ठन खाही। एकरे सेती बम्हनीन तीन ठन बरा खाहूं कहाथे, अउ बाम्हन ह दू ठन किहिस नी। सियान मन कथे, दोकहा हो, तुंहर बरा के सेती हमर परान छूट जाय रहतिस।